आ गई आप सबके गरीब भाई छोट भाई फिर से रउआ लोगन के खातिर एगो और नयका गाना के अपडेट देवे के खातिर। हाई देखा हो, हाई पोस्टरवा देख ले। ए कल्लू भैया, अरे रहे दे किस न करल जाए। तो रउआ लोगन के हम बता दें कि जवन किस करत पोस्टरवा रउआ लोग देख रहा बाटी, कुछ ऐसा ही गाना भोजपुरी में लेके आ रहा बाटे। भोजपुरी के चॉकलेटी स्टार जेकर नाम हो अरविंद अकेला कल्लू जी, और भोजपुरी के जवन ट्रेंडिंग क्वीन बाटी जेकर नाम शिल्पी राज है। बाबू मेल और फीमेल इन्हीं के आवाज़ में रउआ लोगन के खातिर एगो और बहुत ही गजब के और बहुत ही झकास गाना भोजपुरी में लॉन्च करे खातिर आ रहल बाटे। तो रउआ लोगन के हम बता दी कि कुछ घंटे पहले ही गाना के पोस्टरवा जवन की आ गई बा। ए बाबू, हाई स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली रउआ लोगन। जौने गानवा के टाइटल बा प्यार में पहले किस। तो रउआ लोगन के अब पता चल गई होई कि कल्लू जी काहे किस करत रहना सपना चौहान के। काहे से भैया, प्यार में पहले किस यह गाना के टाइटल है। और ई वीडियोवा में सपना चौहान कल्लू जी के साथ में एकदम डांस करत नजर आवे वाला बाटी। ई वीडियो के डायरेक्ट कैले बाटे बड़का भाई रौनक रावत जी, और ई गनवा में म्यूजिक देले बाटे आपन भाई प्रियांशु सिंह। ई गनवा के लिखले बाटे भैया एकदम आशुतोष तिवारी जी, जवन की भैया गाना लिखल हैं। गानवा एकदम सुपर डुपर हिट हो जाला हो। अब भैया हो तैयार रही रउआ लोगन। काल है 8 जून के भोरे भोरे 6:25 पे ई गानवा के लॉन्च कैल जाई वह म्यूजिक यूट्यूब चैनल पे। तो रउआ लोगन एकदम बनल रही जा, काहे से भोजपुरी के चॉकलेटी स्टार और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन आ रहल बाटिन एक साथे फिर से भोजपुरी में एकदम बवंडर मचावे के खातिर। तो रउआ लोग हमेशा बनल रही और अपने हाई गरीब छोट भाई के प्यार दुलार जरूर देवत रही। अब वीडियो रउआ लोगन के पसंद आवता तो लाइक जरूर कर दी जा, और चैनलों पे रउआ लोग नया बाटी तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटिया के दबावल न भूलल जाए।